नमस्कार, अ'ऊं श्रीदेवी, डीडीसी डुड्डू बसंतगढ़। जि'यां कि कल में सोशल मीडिया च दिक्खेआ, ब्लाक बसंतगढ़, पंचायत उबला बलोता, कल सोलर लाइटां जेह्ड़ियां लोकें गी बंडा करदे हे, बड़ा अच्छा लग्गेआ कि साढ़े लोकें गी सोलर लाइटां मिलियां। लेकिन में अपने लोकें गी सनाना चाह्न्नीं कि एह् सोलर लाइटां जेह्ड़ियां असें रक्खियां हां, एह् कौंसल च प्लान बनेआ हा 2023 बिच। एह् प्लान बनेआ हा। एह्दे बिच असें होर बी बड़ियां चीजां रक्खियां हां, जि'यां स्मार्ट क्लासिस हियां और ट्रांसफार्म थे, होर बी बड़ियां चीजां जेह्ड़ियां असें एह्दे च रक्खियां। लेकिन सिर्फ एह् साढ़ा डुड्डू बसंतगढ़ ही नेईं था, एह्दे बिच पंजारी था, मझालता था, लाटी मरोठी था, मोंगरी था, बड़ियां जेह्ड़े साढ़े जेह्ड़े ब्लाक थे, ओह्दे बिच एह् असें कौंसल च मीटिंग च एह् असें प्लान बनाया हा। और बड़ी खुशी होई कि एह् लाइटां आइयां और साढ़े लोकें गी मिलियां। लेकिन अफसोस इस चीज दा कि जिस बेल्लै कल एह् सोलर लाइटां देआ दे हे, एह् भाजपा दे कार्यकर्ता देआ दे हे और भाजपा दे नारा ला दे हे कि एह् सोलर लाइटां जेह्ड़ियां आइयां, एह् भाजपा ने दित्तियां। में इ'नें लोकें गी पुच्छना चाह्न्नीं, भाजपा दे जेह्ड़े कार्यकर्ता ने, पुच्छना चाह्न्नी आं कि तुसें सोलर लाइटां कुत्थुआं दा आंदियां? केह्ड़े प्लान च तुसें एह् रक्खी दियां हां? और तुस अज्ज आखा दे कि एह् भाजपा ने दित्तियां और साढ़े एमएलए साहब ने दित्तियां। एमएलए साहब दा प्लान हून अग्गें जाना और 2026 च उं'दे कम्म जेह्ड़े आने न, एह् 2025 जिन्ने बी कम्म आवा दे न, एह् कौंसल ने दित्ते दे न। लेकिन तुस उत्थै नारे लाइयै आखा करदे ओ कि एह् भाजपा ने दित्तियां। में सोशल वैलफेयर डिपार्टमेंट गी आखना चाह्न्नीं कि केह्ड़ा अफसर उत्थै गेदा हा कि जिन्नै ओह् भाजपा दे नारे लोआइयै और सोलर लाइटां दित्तियां? अगर तुसें गी इन्ना शौक ऐ ना पॉलिटिक्स दा, ते तुस उत्थै जाइयै तुस बी भाजपा ज्वाइन करो और खूब नारे लाओ। जां तुसें ओह् भर्थी कीते दे भाजपा दे लोक अपने कन्नै। में डीसी मैडम जी बी गी आखना चाह्न्नीं कि एह्दी इन्क्वायरी होना चाहिदी। केह्ड़ा अफसर जेह्ड़ा गेदा हा, क्या उत्थै चुने दा नुमाइंदा कोई नेईं था सोलर लाइटां लोकें गी देने आस्तै? ओह् भाजपा दे गै एजेंट रेही दे हे जेह्ड़े उ'नें सोलर लाइटां देनियां हां। में साढ़े माननीय चेयरमैन साहब लाल चंद जी गी उ'नें बी आखना चाह्न्नीं कि एह्दी इन्क्वायरी होना चाहिदी कि सोशल वैलफेयर डिपार्टमेंट कौन बंदा गेदा हा उत्थै और इन्नै भाजपा कोला जेह्ड़ियां एह् सोलर लाइटां लोकें गी दित्तियां। में एह्दी कड़ी निंदा करनी और एह्दा बरोध करनी, एह्दी इन्क्वायरी होना चाहिदी। जै हिंद, जै भारत।